श्रीकुलदेवी स्तोत्र। ओम नमस्ते श्रीकुलदेवी कुलाराध्या कुलेश्वरी कुलसंरक्षणी माता कौलिक ज्ञान प्रकाशिनी वंदे श्रीकुलपूज्या त्वां कुलांबा कुलरक्षिणी वेदमाता जगन्माता लोकमाता हितैषिणी आदिशक्ति समदुभूता त्वया हि कुलस्वामिनी विश्ववन्द्यां महाघोरां त्राहि मां शरणागतः त्रैलोक्यहृदयं शोभे देवी त्वं परमेश्वरी भक्तानुग्रहकारिणी कुलदेवी नमोस्तुते महादेव प्रियंकरी बालानां हितकारिणी कुलवृद्धिकरी माता त्राहि मां शरणागतं चिदग्निमण्डल संभूता राज्यवैभवकारिणी प्रकटितां सुरेशानी वन्दे त्वां कुलगौरवं त्वदीये कुले जातः त्वामेव शरणं गतः त्वत्वत्सलोऽहम् आद्ये त्वं रक्ष रक्षाधुना कुलाष्टकमिदं पुण्यं नित्यं यः सुकृति पठेत् तस्य वृद्धि कुले जातः प्रसन्ना कुलेश्वरी कुलदेवी स्तोत्रमिदं सुपुण्यं ललितं तथा अर्पयामि भवद्भक्त्या त्राहि मां शिवगेहिनी श्रीप्रदोषस्तोत्र सायंकाले त्वया दृष्टं शिवलिंगं समर्चितं तेन पुण्यप्रभावेन ज्ञानमेवमभूतव तदिदं पुण्यमुत्कृष्टं तत्प्रभावात्तविदृशी मतिर्युक्ता न सन्देहः तत्पुण्यं तादृशं यतः शङ्करानुग्रहेणेव तत्पुण्यमभवत्तव अन्यथा तादृशं पुण्यं देवानामपि दुर्लभं शिवलिङ्गार्चनं दृष्ट्वा सायंकाले विशेषतः स्वयं नृत्यति सन्तुष्टो दिव्यदेवगणैः सह प्रदोषसमये दृष्टं शिवलिङ्गं समर्चितं सर्वकामदमित्याहुः तत्समत्यमभवत् खलु सन्दिहानः शिवाचारे पापिष्ठो न प्रवर्तते एतादृशं महाभाग्यमधुना दृष्टमद्भुतं तव स्वरूपं विज्ञातं त्वयापि न शिवार्चनं कृतं पापेन नीतानि दिनानि खलु सर्वदा दुष्प्रतिग्रहलोलस्त्वं दुराचाररतः सदा न स्नानकर्मनिरतो वैदिकं ज्ञायतेऽपि वा नीचान्न भक्षणेनैव वयोनीतं त्वया खलु मद्यपाङ्गनया साकं बहुकालमवस्थितं तस्मादुत्पादिताः पुत्राः कन्यकाश्च दुरात्मना त्रिपुण्डधारणं तावन् न कृतं श्रुतिचोदितं रुद्राक्षाणां च धरणं कदाचिन्न कृतं त्वया बिल्वपत्रं न निक्षिप्तं जलं वा लिङ्गमस्तके न दीपवर्तिका दत्ता त्वया शङ्करमन्दिरे दीपप्रदानवार्ता तु दूरतस्तव सर्वथा न सोमवासरे भुक्तं नियमान्निशिसादरं शाम्भवेः सह संलापो न त्वया कृत एव हि पुण्यः शिवकथालापाः सर्वथा न श्रुतास्त्वया रुद्राध्यायो न जप्तो हि मन्त्ररत्न समाश्रयः एतादृशेन दुष्टेन
प्रदोषे देवयोगतः शिवलिङ्गं त्वया दृष्टं कृतकृत्योऽसि तावता शिवलिङ्गं न दृष्टं चेत् सायंकाले त्वया तदा आकल्पं नरकात् घोरात् प्रच्यवस्ते कथं भवेत् शिवाचारविहीनानां नरकात् निर्गमा कथं पुत्रादिभिः सहावासो नरकेष्वेव कोटिशः जन्मोत्तरं वा सततं शिवमर्चय सादरं जातिस्मरस्त्वं सम्प्राप्य तेन पुण्येन सत्वरं तत्त्वज्ञानस्य धर्माणां यागानामपि तत्फलं केवलं मन्ये श्रीमहादेवपूजनं शिवार्चनेन सर्वेषां कामानां सिद्धिरित्यतः प्रयत्नैर्बहुभिर्नित्यं कुरु शङ्करपूजनम् ॐ नमस्ते श्रीकुलदेवी कुलाराध्या कुलेश्वरी कुलसंरक्षणी माता कौलिकज्ञानप्रकाशिनी वन्दे श्रीकुलपूज्या त्वां कुलाम्बा कुलरक्षिणी वेदमाता जगन्माता लोकमाता हितैषिणी आदिशक्ति समद्भूता त्वया हि कुलस्वामिनी विश्ववन्द्यां महाघोरां त्राहि मां शरणागतः त्रैलोक्यहृदयं शोभे देवी त्वं परमेश्वरी भक्तानुग्रहकारिणी कुलदेवी नमोस्तुते महादेव प्रियंकरी बालानां हितकारिणी कुलवृद्धिकरी माता त्राहि मां शरणागतं चिदग्निमण्डल सम्भूता राज्यवैभवकारिणी प्रकटितां सुरेशानी वन्दे त्वां कुलगौरवं त्वदीये कुले जातः त्वामेव शरणं गतः त्वत्वत्सलोऽहम् आद्ये त्वं रक्ष रक्ष्याधुना कुलाष्टकमिदं पुण्यं नित्यं यः सुकृति पठेत् तस्य वृद्धि कुले जातः प्रसन्ना कुलेश्वरी कुलदेवी स्तोत्रमिदं सुपुण्यं ललितं तथा अर्पयामि भवद्भक्त्या त्राहि मां शिवगेहिनी श्रीप्रदोषस्तोत्रम् सायंकाले त्वया दृष्टं शिवलिङ्गं समर्चितं तेन पुण्यप्रभावेन ज्ञानमेवमभूतव तदिदं पुण्यमुत्कृष्टं तत्प्रभावात्तवेदृशी मतिर्युक्ता न सन्देहः तत्पुण्यं तादृशं यतः शङ्करानुग्रहेणेव तत्पुण्यमभवत्तव अन्यथा तादृशं पुण्यं देवानामपि दुर्लभं शिवलिङ्गार्चनं दृष्ट्वा सायंकाले विशेषतः स्वयं नृत्यति सन्तुष्टो दिव्यदेवगणैः सह प्रदोषसमये दृष्टं शिवलिङ्गं समर्चितं सर्वकामदमित्याहुः तत्समत्यमभवत् खलु सन्दिहानः शिवाचारे पापिष्ठो न प्रवर्तते एतादृशं महाभाग्यमधुना दृष्टमद्भुतं तव स्वरूपं विज्ञातं त्वयापि न शिवार्चनं कृतं पापेन नीतानि दिनानि खलु सर्वदा दुष्प्रतिग्रहलोलस्त्वं दुराचाररतः सदा न स्नानकर्मनिरतो वैदिकं ज्ञायतेऽपि वा नीचान्न भक्षणेनैव वयोनीतं त्वया खलु मद्यपाङ्गनया साकं बहुकालमवस्थितं
तस्मादुत्पादिताः पुत्राः कन्यकाश्च दुरात्मनां त्रिपुण्डधारणं तावन् न कृतं श्रुतिचोदितं रुद्राक्षाणां च धरणं कदाचिन्न कृतं त्वया बिल्वपत्रं न निक्षिप्तं जलं वा लिङ्गमस्तके न दीपवर्तिका दत्ता त्वया शङ्करमन्दिरे दीपप्रदानवार्ता तु दूरतस्तव सर्वथा न सोमवासरे भुक्तं नियमान्निशिसादरं शाम्भवेः सह संलापो न त्वया कृत एव हि पुण्यः शिवकथालापाः सर्वथा न श्रुतास्त्वया रुद्राध्यायो न जप्तो हि मन्त्ररत्नसमाश्रयः एतादृशेन दुष्टेन प्रदोषे देवयोगतः शिवलिङ्गं त्वया दृष्टं कृतकृत्योऽसि तावता शिवलिङ्गं न दृष्टं चेत् सायंकाले त्वया तदा आकल्पं नरकात् घोरात् प्रच्यवस्ते कथं भवेत् शिवाचारविहीनानां नरकात् निर्गमा कथं पुत्रादिभिः सहावासो नरकेष्वेव कोटिशः जन्मोत्तरं वा सततं शिवमर्चय सादरं जातिस्मरस्त्वं सम्प्राप्य तेन पुण्येन सत्वरं तत्त्वज्ञानस्य धर्माणां यागानामपि तत्फलं केवलं मन्ये श्रीमहादेवपूजनं शिवार्चनेन सर्वेषां कामानां सिद्धिरित्यतः प्रयत्नैर्बहुभिर्नित्यं कुरु शङ्करपूजनम् ॐ नमस्ते श्रीकुलदेवी कुलाराध्या कुलेश्वरी कुलसंरक्षणी माता कौलिकज्ञानप्रकाशिनी वन्दे श्रीकुलपूज्या त्वां कुलाम्बा कुलरक्षिणी वेदमाता जगन्माता लोकमाता हितैषिणी आदिशक्ति समदुभूता त्वया हि कुलस्वामिनी विश्ववन्द्यां महाघोरां त्राहि मां शरणागतः त्रैलोक्यहृदयं शोभे देवी त्वं परमेश्वरी भक्तानुग्रहकारिणी कुलदेवी नमोऽस्तु ते महादेव प्रियंकरी बालानां हितकारिणी कुलवृद्धिकरी माता त्राहि मां शरणागतं चिदग्निमण्डल सम्भूता राज्यवैभवकारिणी प्रकटितां सुरेशानी वन्दे त्वां कुलगौरवं त्वदीये कुले जातः त्वामेव शरणं गतः त्वत्वत्सलोऽहम् आद्ये त्वं रक्ष रक्ष्याधुना कुलाष्टकमिदं पुण्यं नित्यं यः सुकृति पठेत् तस्य वृद्धि कुले जातः प्रसन्ना कुलेश्वरी कुलदेवी स्तोत्रमिदं सुपुण्यं ललितं तथा अर्पयामि भवद्भक्त्या त्राहि मां शिवगेहिनी श्रीप्रदोषस्तोत्रम् सायंकाले त्वया दृष्टं शिवलिङ्गं समर्चितं तेन पुण्यप्रभावेन ज्ञानमेवमभूतव तदिदं पुण्यमुत्कृष्टं तत्प्रभावात्तविदृशी मतिर्युक्ता न सन्देहः तत्पुण्यं तादृशं यतः शङ्करानुग्रहेणेव तत्पुण्यमभवत्तव अन्यथा तादृशं पुण्यं देवानामपि दुर्लभं शिवलिङ्गार्चनं दृष्ट्वा सायंकाले विशेषतः
स्वयं नृत्यति सन्तुष्टो दिव्यदेवगणैः सह प्रदोषसमये दृष्टं शिवलिङ्गं समर्चितं सर्वकामदमित्याहुः तत्समत्यमभवत् खलु सन्दिहानः शिवाचारे पापिष्ठो न प्रवर्तते एतादृशं महाभाग्य मधुना दृष्टमद्भुतं तव स्वरूपं विज्ञातं त्वयापि न शिवार्चनं कृतं पापेन नीतानि दिनानि खलु सर्वदा दुष्प्रतिग्रहलोलस्त्वं दुराचाररतः सदा न स्नानकर्मनिरतो वैदिकं ज्ञायतेऽपि वा नीचान्न भक्षणेनैव वयोनीतं त्वया खलु मद्यपाङ्गनया साकं बहुकालमवस्थितं तस्मादुत्पादिताः पुत्राः कन्यकाश्च दुरात्मना त्रिपुण्डधारणं तावन् न कृतं श्रुतिचोदितं रुद्राक्षाणां च धरणं कदाचिन्न कृतं त्वया बिल्वपत्रं न निक्षिप्तं जलं वा लिङ्गमस्तके न दीपवर्तिका दत्ता त्वया शङ्करमन्दिरे दीपप्रदानवार्ता तु दूरतस्तव सर्वथा न सोमवासरे भुक्तं नियमान्निशिसादरं शाम्भवेः सह संलापो न त्वया कृत एव हि पुण्यः शिवकथालापाः सर्वथा न श्रुतास्त्वया रुद्राध्यायो न जप्तो हि मन्त्ररत्नसमाश्रयः एतादृशेन दुष्टेन प्रदोषे देवयोगतः शिवलिङ्गं त्वया दृष्टं कृतकृत्योऽसि तावता शिवलिङ्गं न दृष्टं चेत् सायङ्काले त्वया तदा आकल्पं नरकात् घोरात् प्रच्यवस्ते कथं भवेत् शिवाचारविहीनानां नरकात् निर्गमा कथं पुत्रादिभिः सहावासो नरकेष्वेव कोटिशः जन्मोत्तरं वा सततं शिवमर्चय सादरं जातिस्मरस्त्वं सम्प्राप्य तेन पुण्येन सत्वरं तत्त्वज्ञानस्य धर्माणां यागानामपि तत्फलं केवलं मन्ये श्रीमहादेवपूजनं शिवार्चनेन सर्वेषां कामानां सिद्धिरित्यतः प्रयत्नैर्बहुभिर्नित्यं कुरु शङ्करपूजनम् ॐ नमस्ते श्रीकुलदेवी कुलाराध्या कुलेश्वरी कुलसंरक्षणी माता कौलिकज्ञानप्रकाशिनी वन्दे श्रीकुलपूज्या त्वां कुलाम्बा कुलरक्षिणी वेदमाता जगन्माता लोकमाता हितैषिणी आदिशक्ति समद्भूता त्वया हि कुलस्वामिनी विश्ववन्द्यां महाघोरां त्राहि मां शरणागतः त्रैलोक्यहृदयं शोभे देवी त्वं परमेश्वरी भक्तानुग्रहकारिणी कुलदेवी नमोऽस्तु ते महादेव प्रियंकरी बालानां हितकारिणी कुलवृद्धिकरी माता त्राहि मां शरणागतं चिदग्निमण्डल सम्भूता राज्यवैभवकारिणी प्रकटितां सुरेशानी वन्दे त्वां कुलगौरवं त्वदीये कुले जातः त्वामेव शरणं गतः त्वत्वत्सलोऽहम् आद्ये त्वं रक्ष रक्ष्याधुना कुलाष्टकमिदं पुण्यं नित्यं यः सुकृति पठेत् तस्य वृद्धि कुले जातः
प्रसन्ना कुलेश्वरी कुलदेवी स्तोत्रमिदं सुपुण्यं ललितं तथा अर्पयामि भवद्भक्त्या त्राहि मां शिवगेहिनी। श्रीप्रदोषस्तोत्रम् सायंकाले त्वया दृष्टं शिवलिङ्गं समर्चितं तेन पुण्यप्रभावेन ज्ञानमेवमभूतव तदिदं पुण्यमुत्कृष्टं तत्प्रभावात्तविदृशी मतिर्युक्ता न सन्देहः तत्पुण्यं तादृशं यतः शङ्करानुग्रहेणेव तत्पुण्यमभवत्तव अन्यथा तादृशं पुण्यं देवानामपि दुर्लभम्। शिवलिङ्गार्चनं दृष्ट्वा सायंकाले विशेषतः स्वयं नृत्यति सन्तुष्टो दिव्यदेवगणैः सह प्रदोषसमये दृष्टं शिवलिङ्गं समर्चितं सर्वकामदमित्याहुः तत्समत्यमभवत् खलु। सन्दिहानः शिवाचारे पापिष्ठो न प्रवर्तते एतादृशं महाभाग्य मधुना दृष्टमद्भुतं तव स्वरूपं विज्ञातं त्वयापि न शिवार्चनं कृतं पापेन नीतानि दिनानि खलु सर्वदा। दुष्प्रतिग्रहलोलस्त्वं दुराचाररतः सदा न स्नानकर्म निरतो वैदिकं ज्ञायतेऽपि वा नीचान्न भक्षणेनैव वयोनीतं त्वया खलु मद्यपाङ्गनया साकं बहुकालमवस्थितं तस्मादुत्पादिताः पुत्राः कन्यकाश्च दुरात्मना त्रिपुण्डधारणं तावन् न कृतं श्रुतिचोदितं रुद्राक्षाणां च धरणं कदाचिन्न कृतं त्वया बिल्वपत्रं न निक्षिप्तं जलं वा लिङ्गमस्तके न दीपवर्तिका दत्ता त्वया शङ्करमन्दिरे दीपप्रदानवार्ता तु दूरतस्तव सर्वथा न सोमवासरे भुक्तं नियमान्निशिसादरं शाम्भवेः सह संलापो न त्वया कृत एव हि पुण्यः शिवकथालापाः सर्वथा न श्रुतास्त्वया रुद्राध्यायो न जप्तो हि मन्त्ररत्नसमाश्रयः एतादृशेन दुष्टेन प्रदोषे देवयोगतः शिवलिङ्गं त्वया दृष्टं कृतकृत्योऽसि तावता शिवलिङ्गं न दृष्टं चेत् सायंकाले त्वया तदा आकल्पं नरकात् घोरात् प्रच्यवस्ते कथं भवेत् शिवाचारविहीनानां नरकात् निर्गमा कथं पुत्रादिभिः सहावासो नरकेष्वेव कोटिशः जन्मोत्तरं वा सततं शिवमर्चय सादरं जातिस्मरस्त्वं सम्प्राप्य तेन पुण्येन सत्वरं तत्त्वज्ञानस्य धर्माणां यागानामपि तत्फलं केवलं मन्ये श्रीमहादेवपूजनं शिवार्चनेन सर्वेषां कामानां सिद्धिरित्यतः प्रयत्नैर्बहुभिर्नित्यं कुरु शङ्करपूजनम्। ॐ नमस्ते श्रीकुलदेवी कुलाराध्या कुलेश्वरी कुलसंरक्षणी माता कौलिकज्ञानप्रकाशिनी वन्दे श्रीकुलपूज्या त्वां कुलाम्बा कुलरक्षिणी वेदमाता जगन्माता लोकमाता हितैषिणी आदिशक्ति समद्भूता त्वया हि कुलस्वामिनी विश्ववन्द्यां महाघोरां त्राहि मां शरणागतः
त्रैलोक्यहृदयं शोभे देवी त्वं परमेश्वरी भक्तानुग्रहकारिणी कुलदेवी नमोस्तुते महादेव प्रियंकरी बालानां हितकारिणी कुलवृद्धिकरी माता त्राहि मां शरणागतं चिदग्निमण्डल संभूता राज्यवैभवकारिणी प्रकटितां सुरेशानी वन्दे त्वां कुलगौरवं त्वदीये कुले जातः त्वामेव शरणं गतः त्वत्वत्सलोऽहम् आद्ये त्वं रक्ष रक्ष्याधुना कुलाष्टकमिदं पुण्यं नित्यं यः सुकृति पठेत् तस्य वृद्धि कुले जातः प्रसन्ना कुलेश्वरी कुलदेवी स्तोत्रमिदं सुपुण्यं ललितं तथा अर्पयामि भवद्भक्त्या त्राहि मां शिवगेहिनी श्रीप्रदोषस्तोत्रम् सायंकाले त्वया दृष्टं शिवलिङ्गं समर्चितं तेन पुण्यप्रभावेन ज्ञानमेवमभूतव तदिदं पुण्यमुत्कृष्टं तत्प्रभावात्तविदृशी मतिर्युक्ता न सन्देहः तत्पुण्यं तादृशं यतः शङ्करानुग्रहेणेव तत्पुण्यमभवत्तव अन्यथा तादृशं पुण्यं देवानामपि दुर्लभं शिवलिङ्गार्चनं दृष्ट्वा सायंकाले विशेषतः स्वयं नृत्यति सन्तुष्टो दिव्यदेवगणैः सह प्रदोषसमये दृष्टं शिवलिङ्गं समर्चितं सर्वकामदमित्याहुः तत्समत्यमभवत् खलु सन्दिहानः शिवाचारे पापिष्ठो न प्रवर्तते एतादृशं महाभाग्यमधुना दृष्टमद्भुतं तव स्वरूपं विज्ञातं त्वयापि न शिवार्चनं कृतं पापेन नीतानि दिनानि खलु सर्वदा दुष्प्रतिग्रहलोलस्त्वं दुराचाररतः सदा न स्नानकर्मनिरतो वैदिकं ज्ञायतेऽपि वा नीचान्न भक्षणेनैव वयोनीतं त्वया खलु मद्यपाङ्गनया साकं बहुकालमवस्थितं तस्मादुत्पादिताः पुत्राः कन्यकाश्च दुरात्मना त्रिपुण्डधारणं तावन् न कृतं श्रुतिचोदितं रुद्राक्षाणां च धरणं कदाचिन्न कृतं त्वया बिल्वपत्रं न निक्षिप्तं जलं वा लिङ्गमस्तके न दीपवर्तिका दत्ता त्वया शङ्करमन्दिरे दीपप्रदानवार्ता तु दूरतस्तव सर्वथा न सोमवासरे भुक्तं नियमान्निशिसादरं शाम्भवेः सह संलापो न त्वया कृत एव हि पुण्यः शिवकथालापाः सर्वथा न श्रुतास्त्वया रुद्राध्यायो न जप्तो हि मन्त्ररत्नसमाश्रयः एतादृशेन दुष्टेन प्रदोषे देवयोगतः शिवलिङ्गं त्वया दृष्टं कृतकृत्योऽसि तावता शिवलिङ्गं न दृष्टं चेत् सायंकाले त्वया तदा आकल्पं नरकात् घोरात् प्रच्यवस्ते कथं भवेत् शिवाचारविहीनानां नरकात् निर्गमा कथं पुत्रादिभिः सहावासो नरकेष्वेव कोटिशः जनमोत्तरं वा सततं शिवमर्चय सादरं जातिस्मरस्त्वं सम्प्राप्य
तेन पुण्येन सत्वरं तत्त्वज्ञानस्य धर्माणां यागानामपि तत्फलं तत्फलं केवलं मन्ये श्रीमहादेवपूजनं शिवार्चनेन सर्वेषां कामानां सिद्धिरित्यतः प्रयत्नैर्बहुभिर्नित्यं कुरु शङ्करपूजनम्। ॐ नमस्ते श्रीकुलदेवी कुलाराध्या कुलेश्वरी कुलसंरक्षणी माता कौलिकज्ञानप्रकाशिनी वन्दे श्रीकुलपूज्या त्वां कुलाम्बा कुलरक्षिणी वेदमाता जगन्माता लोकमाता हितैषिणी आदिशक्ति समदुभूता त्वया हि कुलस्वामिनी विश्ववन्द्यां महाघोरां त्राहि मां शरणागतः त्रैलोक्यहृदयं शोभे देवी त्वं परमेश्वरी भक्तानुग्रहकारिणी कुलदेवी नमोऽस्तु ते महादेव प्रियंकरी बालानां हितकारिणी कुलवृद्धिकरी माता त्राहि मां शरणागतं चिदग्निमण्डल सम्भूता राज्यवैभवकारिणी प्रकटितां सुरेशानी वन्दे त्वां कुलगौरवं त्वदीये कुले जातः त्वामेव शरणं गतः त्वत्वत्सलोऽहम् आद्ये त्वं रक्ष रक्षाधुना कुलाष्टकमिदं पुण्यं नित्यं यः सुकृति पठेत् तस्य वृद्धि कुले जातः प्रसन्ना कुलेश्वरी कुलदेवी स्तोत्रमिदं सुपुण्यं ललितं तथा अर्पयामि भवद्भक्त्या त्राहि मां शिवगेहिनी। श्रीप्रदोषस्तोत्रम् सायंकाले त्वया दृष्टं शिवलिङ्गं समर्चितं तेन पुण्यप्रभावेन ज्ञानमेवमभूतव तदिदं पुण्यमुत्कृष्टं तत्प्रभावात्तविदृशी मतिर्युक्ता न सन्देहः तत्पुण्यं तादृशं यतः शङ्करानुग्रहेणेव तत्पुण्यमभवत्तव अन्यथा तादृशं पुण्यं देवानामपि दुर्लभं शिवलिङ्गार्चनं दृष्ट्वा सायंकाले विशेषतः स्वयं नृत्यति सन्तुष्टो दिव्यदेवगणैः सह प्रदोषसमये दृष्टं शिवलिङ्गं समर्चितं सर्वकामदमित्याहुः तत्समत्यमभवत् खलु सन्दिहानः शिवाचारे पापिष्ठो न प्रवर्तते एतादृशं महाभाग्य मधुना दृष्टमद्भुतं तव स्वरूपं विज्ञातं त्वयापि न शिवार्चनं कृतं पापेन नीतानि दिनानि खलु सर्वदा दुष्प्रतिग्रहलोलस्त्वं दुराचाररतः सदा न स्नानकर्मनिरतो वैदिकं ज्ञायतेऽपि वा नीचान्न भक्षणेनैव वयोनीतं त्वया खलु मद्यपाङ्गनया साकं बहुकालमवस्थितं तस्मादुत्पादिताः पुत्राः कन्यकाश्च दुरात्मना त्रिपुण्डधारणं तावन् न कृतं श्रुतिचोदितं रुद्राक्षाणां च धरणं कदाचिन्न कृतं त्वया बिल्वपत्रं न निक्षिप्तं जलं वा लिङ्गमस्तके न दीपवर्तिका दत्ता त्वया शङ्करमन्दिरे दीपप्रदानवार्ता तु दूरतस्तव सर्वथा न सोमवासरे भुक्तं नियमान्निशिसादरं
शाम्भवेः सह संलापो न त्वया कृत एव हि पुण्यः शिवकथालापाः सर्वथा न श्रुतास्त्वया रुद्राध्यायो न जप्तो हि मन्त्ररत्नसमाश्रयः एतादृशेन दुष्टेन प्रदोषे देवयोगतः शिवलिङ्गं त्वया दृष्टं कृतकृत्योऽसि तावता शिवलिङ्गं न दृष्टं चेत् सायंकाले त्वया तदा आकल्पं नरकात् घोरात् प्रच्यवस्ते कथं भवेत् शिवाचारविहीनानां नरकात् निर्गमा कथं पुत्रादिभिः सहावासो नरकेष्वेव कोटिशः जन्मोत्तरं वा सततं शिवमर्चय सादरं जातिस्मरस्त्वं सम्प्राप्य तेन पुण्येन सत्वरं तत्त्वज्ञानस्य धर्माणां यागानामपि तत्फलं केवलं मन्ये श्रीमहादेवपूजनं शिवार्चनेन सर्वेषां कामानां सिद्धिरित्यतः प्रयत्नैर्बहुभिर्नित्यं कुरु शङ्करपूजनम् ॐ नमस्ते श्रीकुलदेवी कुलाराध्या कुलेश्वरी कुलसंरक्षणी माता कौलिकज्ञानप्रकाशिनी वन्दे श्रीकुलपूज्या त्वां कुलाम्बा कुलरक्षिणी वेदमाता जगन्माता लोकमाता हितैषिणी आदिशक्ति समद्भूता त्वया हि कुलस्वामिनी विश्ववन्द्यां महाघोरां त्राहि मां शरणागतः त्रैलोक्यहृदयं शोभे देवी त्वं परमेश्वरी भक्तानुग्रहकारिणी कुलदेवी नमोस्तुते महादेव प्रियंकरी बालानां हितकारिणी कुलवृद्धिकरी माता त्राहि मां शरणागतं चिदग्निमण्डल सम्भूता राज्यवैभवकारिणी प्रकटितां सुरेशानी वन्दे त्वां कुलगौरवं त्वदीये कुले जातः त्वामेव शरणं गतः त्वत्वत्सलोऽहम् आद्ये त्वं रक्ष रक्ष्याधुना कुलाष्टकमिदं पुण्यं नित्यं यः सुकृति पठेत् तस्य वृद्धि कुले जातः प्रसन्ना कुलेश्वरी कुलदेवी स्तोत्रमिदं सुपुण्यं ललितं तथा अर्पयामि भवद्भक्त्या त्राहि मां शिवगेहिनी श्रीप्रदोषस्तोत्रम् सायंकाले त्वया दृष्टं शिवलिङ्गं समर्चितं तेन पुण्यप्रभावेन ज्ञानमेवमभूतव तदिदं पुण्यमुत्कृष्टं तत्प्रभावात्तविदृशी मतिर्युक्ता न सन्देहः तत्पुण्यं तादृशं यतः शङ्करानुग्रहेणेव तत्पुण्यमभवत्तव अन्यथा तादृशं पुण्यं देवानामपि दुर्लभं शिवलिङ्गार्चनं दृष्ट्वा सायंकाले विशेषतः स्वयं नृत्यति सन्तुष्टो दिव्यदेवगणैः सह प्रदोषसमये दृष्टं शिवलिङ्गं समर्चितं सर्वकामदमित्याहुः तत्समत्यमभवत् खलु सन्दिहानः शिवाचारे पापिष्ठो न प्रवर्तते एतादृशं महाभाग्यमधुना दृष्टमद्भुतं तव स्वरूपं विज्ञातं त्वयापि न शिवार्चनं कृतं पापेन नीतानि
दिनानि खलु सर्वदा दुष्प्रतिग्रहलोलस्त्वं दुराचाररतः सदा न स्नानकर्मनिरतो वैदिकं ज्ञायतेऽपि वा नीचान्न भक्षणेनैव वयोनीतं त्वया खलु मद्यपाङ्गनया साकं बहुकालमवस्थितं तस्मादुत्पादिताः पुत्राः कन्यकाश्च दुरात्मना त्रिपुण्डधारणं तावन् न कृतं श्रुतिचोदितं रुद्राक्षाणां च धरणं कदाचिन्न कृतं त्वया बिल्वपत्रं न निक्षिप्तं जलं वा लिङ्गमस्तके न दीपवर्तिका दत्ता त्वया शङ्करमन्दिरे दीपप्रदानवार्ता तु दूरतस्तव सर्वथा न सोमवासरे भुक्तं नियमान्निशिसादरं शाम्भवेः सह संलापो न त्वया कृत एव हि पुण्यः शिवकथालापाः सर्वथा न श्रुतास्त्वया रुद्राध्यायो न जप्तो हि मन्त्ररत्नसमाश्रयः एतादृशेन दुष्टेन प्रदोषे देवयोगतः शिवलिङ्गं त्वया दृष्टं कृतकृत्योऽसि तावता शिवलिङ्गं न दृष्टं चेत् सायंकाले त्वया तदा आकल्पं नरकात् घोरात् प्रच्यवस्ते कथं भवेत् शिवाचारविहीनानां नरकात् निर्गमा कथं पुत्रादिभिः सहावासो नरकेष्वेव कोटिशः जन्मोत्तरं वा सततं शिवमर्चय सादरं जातिस्मरस्त्वं सम्प्राप्य तेन पुण्येन सत्वरं तत्त्वज्ञानस्य धर्माणां यागानामपि तत्फलं केवलं मन्ये श्रीमहादेवपूजनं शिवार्चनेन सर्वेषां कामानां सिद्धिरित्यतः प्रयत्नैर्बहुभिर्नित्यं कुरु शङ्करपूजनम् ॐ नमस्ते श्रीकुलदेवी कुलाराध्या कुलेश्वरी कुलसंरक्षणी माता कौलिकज्ञानप्रकाशिनी वन्दे श्रीकुलपूज्या त्वां कुलाम्बा कुलरक्षिणी वेदमाता जगन्माता लोकमाता हितैषिणी आदिशक्ति समद्भूता त्वया हि कुलस्वामिनी विश्ववन्द्यां महाघोरां त्राहि मां शरणागतः त्रैलोक्यहृदयं शोभे देवी त्वं परमेश्वरी भक्तानुग्रहकारिणी कुलदेवी नमोऽस्तु ते महादेव प्रियंकरी बालानां हितकारिणी कुलवृद्धिकरी माता त्राहि मां शरणागतं चिदग्निमण्डल सम्भूता राज्यवैभवकारिणी प्रकटितां सुरेशानी वन्दे त्वां कुलगौरवं त्वदीये कुले जातः त्वामेव शरणं गतः त्वत्वत्सलोऽहम् आद्ये त्वं रक्ष रक्षाधुना कुलाष्टकमिदं पुण्यं नित्यं यः सुकृति पठेत् तस्य वृद्धि कुले जातः प्रसन्ना कुलेश्वरी कुलदेवी स्तोत्रमिदं सुपुण्यं ललितं तथा अर्पयामि भवद्भक्त्या त्राहि मां शिवगेहिनी श्रीप्रदोषस्तोत्रम् सायंकाले त्वया दृष्टं शिवलिङ्गं समर्चितं तेन पुण्यप्रभावेन ज्ञानमेवमभूतव तदिदं पुण्यमुत्कृष्टं तत्प्रभावात्तविदृशी
मतिर्युक्ता न सन्देहः तत्पुण्यं तादृशं यतः शङ्करानुग्रहेणेव तत्पुण्यमभवत्तव अन्यथा तादृशं पुण्यं देवानामपि दुर्लभम् शिवलिङ्गार्चनं दृष्ट्वा सायङ्काले विशेषतः स्वयं नृत्यति सन्तुष्टो दिव्यदेवगणैः सह प्रदोषसमये दृष्टं शिवलिङ्गं समर्चितं सर्वकामदमित्याहुः तत्समत्यमभवत् खलु सन्दिहानः शिवाचारे पापिष्ठो न प्रवर्तते एतादृशं महाभाग्य मधुना दृष्टमद्भुतं तव स्वरूपं विज्ञातं त्वयापि न शिवार्चनं कृतं पापेन नीतानि दिनानि खलु सर्वदा दुष्प्रतिग्रहलोलस्त्वं दुराचाररतः सदा न स्नानकर्मनिरतो वैदिकं ज्ञायतेऽपि वा नीचान्न भक्षणेनैव वयोनीतं त्वया खलु मद्यपाङ्गनया साकं बहुकालमवस्थितं तस्मादुत्पादिताः पुत्राः कन्यकाश्च दुरात्मना त्रिपुण्डधारणं तावन् न कृतं श्रुतिचोदितं रुद्राक्षाणां च धरणं कदाचिन्न कृतं त्वया बिल्वपत्रं न निक्षिप्तं जलं वा लिङ्गमस्तके न दीपवर्तिका दत्ता त्वया शङ्करमन्दिरे दीपप्रदानवार्ता तु दूरतस्तव सर्वथा न सोमवासरे भुक्तं नियमान्निशिसादरं शाम्भवेः सह संलापो न त्वया कृत एव हि पुण्यः शिवकथालापाः सर्वथा न श्रुतास्त्वया रुद्राध्यायो न जप्तो हि मन्त्ररत्नसमाश्रयः एतादृशेन दुष्टेन प्रदोषे देवयोगतः शिवलिङ्गं त्वया दृष्टं कृतकृत्योऽसि तावता शिवलिङ्गं न दृष्टं चेत् सायङ्काले त्वया तदा आकल्पं नरकात् घोरात् प्रच्यवस्ते कथं भवेत् शिवाचारविहीनानां नरकात् निर्गमा कथं पुत्रादिभिः सहावासो नरकेष्वेव कोटिशः जन्मोत्तरं वा सततं शिवमर्चय सादरं जातिस्मरस्त्वं सम्प्राप्य तेन पुण्येन सत्वरं तत्त्वज्ञानस्य धर्माणां यागानामपि तत्फलं केवलं मन्ये श्रीमहादेवपूजनं शिवार्चनेन सर्वेषां कामानां सिद्धिरित्यतः प्रयत्नैर्बहुभिर्नित्यं कुरु शङ्करपूजनम् ॐ नमस्ते श्रीकुलदेवी कुलाराध्या कुलेश्वरी कुलसंरक्षणी माता कौलिकज्ञानप्रकाशिनी वन्दे श्रीकुलपूज्या त्वां कुलाम्बा कुलरक्षिणी वेदमाता जगन्माता लोकमाता हितैषिणी आदिशक्ति समद्भूता त्वया हि कुलस्वामिनी विश्ववन्द्यां महाघोरां त्राहि मां शरणागतः त्रैलोक्यहृदयं शोभे देवी त्वं परमेश्वरी भक्तानुग्रहकारिणी कुलदेवी नमोस्तुते महादेव प्रियंकरी बालानां हितकारिणी कुलवृद्धिकरी माता त्राहि मां शरणागतं चिदग्निमण्डल सम्भूता राज्यवैभवकारिणी प्रकटितां सुरेशानी
वन्दे त्वां कुलगौरवं त्वदीये कुले जातः त्वामेव शरणं गतः त्वत्वत्सलोऽहम् आद्ये त्वं रक्ष रक्ष्याधुना कुलाष्टकमिदं पुण्यं नित्यं यः सुकृति पठेत् तस्य वृद्धि कुले जातः प्रसन्ना कुलेश्वरी कुलदेवी स्तोत्रमिदं सुपुण्यं ललितं तथा अर्पयामि भवद्भक्त्या त्राहि मां शिवगेहिनी। श्रीप्रदोषस्तोत्रम् सायंकाले त्वया दृष्टं शिवलिङ्गं समर्चितं तेन पुण्यप्रभावेन ज्ञानमेवमभूतव तदिदं पुण्यमुत्कृष्टं तत्प्रभावात्तविदृशी मतिर्युक्ता न सन्देहः तत्पुण्यं तादृशं यतः शङ्करानुग्रहेणेव तत्पुण्यमभवत्तव अन्यथा तादृशं पुण्यं देवानामपि दुर्लभं शिवलिङ्गार्चनं दृष्ट्वा सायंकाले विशेषतः स्वयं नृत्यति सन्तुष्टो दिव्यदेवगणैः सह प्रदोषसमये दृष्टं शिवलिङ्गं समर्चितं सर्वकामदमित्याहुः तत्समत्यमभवत् खलु सन्दिहानः शिवाचारे पापिष्ठो न प्रवर्तते एतादृशं महाभाग्यमधुना दृष्टमद्भुतं तव स्वरूपं विज्ञातं त्वयापि न शिवार्चनं कृतं पापेन नीतानि दिनानि खलु सर्वदा दुष्प्रतिग्रहलोलस्त्वं दुराचाररतः सदा न स्नानकर्मनिरतो वैदिकं ज्ञायतेऽपि वा नीचान्न भक्षणेनैव वयोनीतं त्वया खलु मद्यपाङ्गनया साकं बहुकालमवस्थितं तस्मादुत्पादिताः पुत्राः कन्यकाश्च दुरात्मना त्रिपुण्डधारणं तावन् न कृतं श्रुतिचोदितं रुद्राक्षाणां च धरणं कदाचिन्न कृतं त्वया बिल्वपत्रं न निक्षिप्तं जलं वा लिङ्गमस्तके न दीपवर्तिका दत्ता त्वया शङ्करमन्दिरे दीपप्रदानवार्ता तु दूरतस्तव सर्वथा न सोमवासरे भुक्तं नियमान्निशिसादरं शाम्भवेः सह संलापो न त्वया कृत एव हि पुण्यः शिवकथालापाः सर्वथा न श्रुतास्त्वया रुद्राध्यायो न जप्तो हि मन्त्ररत्नसमाश्रयः एतादृशेन दुष्टेन प्रदोषे देवयोगतः शिवलिङ्गं त्वया दृष्टं कृतकृत्योऽसि तावता शिवलिङ्गं न दृष्टं चेत् सायंकाले त्वया तदा आकल्पं नरकात् घोरात् प्रच्यवस्ते कथं भवेत् शिवाचारविहीनानां नरकात् निर्गमा कथं पुत्रादिभिः सहावासो नरकेष्वेव कोटिशः जन्मोत्तरं वा सततं शिवमर्चय सादरं जातिस्मरस्त्वं सम्प्राप्य तेन पुण्येन सत्वरं तत्त्वज्ञानस्य धर्माणां यागानामपि तत्फलं केवलं मन्ये श्रीमहादेवपूजनं शिवार्चनेन सर्वेषां कामानां सिद्धिरित्यतः प्रयत्नैर्बहुभिर्नित्यं कुरु शङ्करपूजनम्।